अस्सलाम वालेकुम नाज़रीन। प्रोग्राम न्यूज़ टॉक में अवांखे चऊं था भलीकार ऐं पंहिंजे प्रोग्राम में पाण ॻाल्हि ॿोल कंदासीं त सिंधु दरिया मां तकरारी कैनाल कढण वारो जेको मामिलो आहे उन ते मुसलसल जीअं अवांखे अपडेट कयूं पिया त समूरी सिंध जेका आहे उहा कर मोड़ियो थी आहे ऐं हिकिड़ी वॾी जेका लहर चऊं तहरीक चऊं उहा हले पई समूरे सूबे में ऐं हर फ़र्द उन तहरीक जो हिसो आहे ऐं रोज़ानी बुनियादनि ते अवां मुख़्तलिफ़ टीवी स्क्रीन्स ते बि अहिड़ा मंज़र ॾिसो पिया, अख़बारनि में बि इहे ई ख़बरूं अव्हांखे नज़र ईंदियूं। इवन सोशल मीडिया जेका आहे उन जा मुख़्तलिफ़ प्लेटफॉर्म उन सां भरिया पिया आहिनि त को माण्हू जेको आहे इन तहरीक में पोइते रहणु नथो चाहे ऐं हर माण्हू अॻु खां अॻिरो आहे पंहिंजे दरिया खे बचाइण जे सिलसिले में। ऐं बबरलो बाईपास वारो जेको धरणो आहे उहो त 5 ॾींहं आहे ते जारी आहे, पर उन सां गॾोगॾु ॾींहुं राति ऐलान थियो। उन खां पोइ खमू शहीद वटि बि धरणो हयो वियो आहे, डेरा मोड़ वटि बि धरणो हयो वियो आहे। इवन हथूंगे भरिसां जेको हिकिड़ो रस्तो आहे उतां खां ई जेके विया पिए गाॾियुनि जा काफ़िला उन्हनि खे रोकण जे लाइ उते बि धरणो हयो वियो आहे। कराची जे मुख़्तलिफ़ हंधनि ते बि धरणा हया विया आहिनि त जेका पंजाब ॾांहुं वेंदा ट्रैफ़िक आहे, ख़ासि तौर ते जेके माल बरदार गाॾियूं आहिनि उन्हनि खे रोकियो वञे। सो मुकमल तौर ते इहो नज़र अचे पियो त जेका पंजाब जे रस्ता रोक आहे उहा कई वई आहे। मक़सदु सिर्फ़ु इहो ई आहे त कैनालनि वारो जेको मनसूबो आहे उहा नून लीग जी क़यादत वफ़ाक़ी हुकूमत जेका आहे सा उन तां हथु खणे ऐं हीउ एहतजाज जो ई नतीजो आहे जो अॼु वज़ीर आज़म जा जेके सियासी मामलनि बाबति सलाहकार आहिनि राणा सनावला साहब उहे गुज़र राति ताईं बि हिकिड़े टीवी टॉक शो में वेठा हुआ। सो गुज़र राति बि हू एहतजाज कंदड़ जेके ही सिंध जूं मुख़्तलिफ़ धुरियूं आहिनि उन्हनि खे हिकिड़ो तो नाम निहाद चई रहिया हुआ त हीअ नाम निहाद नेशनलिस्ट आहिनि, कॉमप्रस्त आहिनि। गॾोगॾु हू उन्हनि खे इंतिशारी टोलो बि चवंदा रहिया आहिनि नून लीग जा मुख़्तलिफ़ अॻवान। सो जिन खे उहे नाम निहाद नज़र अची रहिया हुआ, इंतिशारी उन्हनि जी नज़र में हुआ, जेके पंहिंजे हक़नि जी ॻाल्हि कनि था। ज़ाहिर आहे हिकिड़ी डिघी तारीख़ आहे पाकिस्तान जी त उन्हनि पे अहिड़े क़िस्म जा इल्ज़ाम लॻंदा आहिनि, माज़ी में गद्दारी जा इल्ज़ाम बि लॻंदा आहिनि। सो अॼु नून लीग जी क़यादत जेका आहे सो उन्हनि माण्हुनि सां ॻाल्हियूं करण जे लाइ राब्तो करण ते जेका आहे सा उहा मजबूर थी आहे ऐं राणा सनावला साहब क़ौमी अवामी तहरीक जे सरबराह अयाज़ लतीफ़ अली साहब सां राब्तो कयो आहे। JUI जे अॻवान राशिद महमूद सूमरो सां उन्हनि राब्तो कयो आहे। उन सां गॾोगॾु SUP जा जेके अॻवान आहिनि सैयद ज़ैन शाह साहब उन्हनि सां बि राणा सनावला साहब राब्तो कयो आहे। ऐं जेके ख़बरूं आयूं आहिनि उन्हनि में चयो वियो आहे त वज़ीर आज़म शहबाज शरीफ़ साहब कैनालनि वारे मसइले ते अवां सां ॻाल्हाइणु चाहे थो। सो नून लीग हाणे हिते त ज़रूरु आई आहे। पहिरियों त उन्हनि दलील परिनाद पंजाब पंहिंजे हिसे जो पाणी थो खणे, पीपल्स पार्टी जो एतिराज़ बि अजायो आहे, सिंध हुकूमत जा एतिराज़ बि अजाया आहिनि। वरी इहे बि लॉलीपॉप ॾिना पिया विया त हीउ हिकिड़ो जेको आहे फ्लड वाटर कैनाल हूंदो, सिर्फ़ु बरसातनि जी सीज़न में हलंदो। सो उहे सभु दलील हिननि जा कूड़ा हुआ। उन जे करे उन्हनि तां उनखे हथु खणणो पियो। पहिरियों उन्हनि पीपल्स पार्टी सां ॻाल्हियूं करण जी कोशिशि कई, उन्हनि खे इंगेज उन्हनि कयो आहे। शर्जील नाम मेमण साहब सां मुख़्तलिफ़ वक़्तनि ते उन्हनि जा राब्ता थिया आहिनि ऐं हाणे हू कॉमप्रस्त अॻवाननि सां बि ॻाल्हियूं कनि पिया। पर अयाज़ लतीफ़ अली साहब जो या जेके ॿियूं धुरियूं आहिनि उन्हनि जो हिकिड़ो ई मौक़िफ़ आहे। इन्हनि राब्तनि खां पोइ बि जेको मौक़िफ़ साम्हूं अचे पियो उन्हनि जो चवणु आहे त डिमांड सिर्फ़ु हिकिड़ी आहे। सो वज़ीर आज़म अची ऐलान करे त हू इन रिथा तां हथु खणनि था तेसि ताईं के बि ॻाल्हियूं न थींदियूं। सो अॼु प्रोग्राम में पाण उन ते ॻाल्हाईंदासीं। हीअ जेका समूरी तहरीक हले पई ऐं तहरीक जी ख़ूबसूरती इहा आहे, जीअं गुज़र ॾींहुं बि असां पंहिंजे प्रोग्राम में ॻाल्हायोसीं त हीअ मुकमल तौर ते पुरअमन तहरीक आहे जेका इन जी तमामु घणी वॾी हिकिड़ी सघ आहे। अवां ॾिठो हूंदो ॾींहुं राति बि असां पंहिंजे प्रोग्राम में ॻाल्हायोसीं त सिंध मुहबत जी, महिमान नवाज़ी जी, गॾोगॾु मज़ाहिमत जी हिकिड़ी नई तारीख़ जेका आहे उहा रक़म करे रही आहे। ऐं अॼु 5 ॾींहुं आहे धरणे जे नतीजे में हज़ारे जेके गाॾियूं आहिनि, जेके पंजाब ॾांहुं माल बरदार गाॾियूं वयूं पे उहे रोडनि ते बीठल आहिनि, जिन में करोड़े अरबे रुपयनि जो सामान आहे, खाद खुराक जूं शयूं आहिनि। पर अल्हम्दुलिल्लाह किथे ईअं कोन थियो आहे जो कंहिं गाॾी मंझां टके पैसे जी का शइ जेका हुजे उहा फुरलुट थी हुजे, चोरी थी हुजे या कंहिं गाॾी जा शीशा टुटा हुजनि। इवन जेके उन्हनि गाॾियुनि जा माण्हू उते ज़ाहिर आहे रोड बंदि आहिनि त गाॾियूं बीठल आहिनि, उहे जेके उन्हनि जो ड्राइवर ॿियो अमलो आहे उन्हनि खे बि माण्हू मानी बि खाराइनि था, पाणी बि पियारनि था, उन्हनि जो ख़्यालु बि रखनि था। जेके मुसाफ़िर गाॾियूं वञनि थियूं पियूं उन्हनि जे मुसाफ़िरनि सां बि हिकिड़ो ॾाढो सुठे अंदाज़ सां माण्हू पेश अचनि पिया था। इहा हिकिड़ी क़ौम जी ऐं हिकिड़ी अज़ीम क़ौम जी इहा हिकिड़ी सुञाणप आहे। अहिड़े क़िस्म जा मंज़र जीअं असां बार बार चवंदा तव्हांखे हिन मुल्क में किथे बि नज़र कोन ईंदा। ऐं मुख़्तलिफ़ वक़्तनि ते असां ॾिठो आहे त एक्सीडेंट थींदो आहे त माण्हू उन मुतासिर माण्हुनि जा सामान खणी वेंदा आहिनि। इस्लामाबाद जो वीडियो जो मिसाल ऐं कल्ह बि ॾिनो हो, मूं अॼु बि ॾियां थो त जेका गाॾी हिकिड़ी कोल्ड ड्रिंक सां भरियल गाॾी उनजो एक्सीडेंट थियो त माण्हुनि जूं बोतलूं समूरियूं खणी विया। जेकॾहिं का कुकड़ियुनि सां भरियल कॾहिं का ट्रक कल्टी थींदी आहे त मां या जानवरनि सां त माण्हू जानवर काहे वेंदा आहिनि, पर हिते ईअं न पियो थिए।
इहा असांजी हिकिड़ी तमामु घणी सघ आहे, असांखे फ़ख़ुरु आहे पंहिंजनि समूरनि माण्हुनि ते ऐं उमेद आहे त तहरीक ईअं ई पुरमन रहंदी ऐं पंहिंजा नतीजा हासिल कंदी। सो अॼु जे प्रोग्राम में पाण हुन ते वधीक ॻाल्हि ॿोल कयूं था, धरणनि जी सूरत हाल छा आहे, हिन तहरीक खे ओवरऑल कीअं ॾिठो पियो वञे मुल्क जे ॿियनि हिसनि में। सो सीनियर सहाफ़ी ऐं तर्ज निगार आहिनि इमदाद सूमरो साहब लाहौर मंझां, उहे असां सां टेलीफोन लाइन ते मौजूदु आहिनि। प्रोग्राम जे पहिरें हिसे में पाण हुननि सां ॻाल्हि ॿोल करियूं था। इमदाद साहब तमामु घणी महिरबानी, ऐं असांखे वक़्तु ॾिनो। कीअं था ॾिसो इमदाद साहब, मुख़्तलिफ़ जेके तहरीकूं सिंध में हलियूं आहिनि पंहिंजे हक़नि जी हासिलात लाइ, घणियूं अमां लिटरेचर में पढ़ियूं हूंदियूं, तारीख़ में घणनि जा अमी पाण अखियुनि ॾिठा, शाहिद बि आयो, कवर बि कयो हूंदो। तकरारी कैनालनि जे ख़िलाफ़ जेका सिंध में ही तहरीक हले पई, शुरू थी आहे, उन खां वठी अवां उनखे कवर बि कंदा रहिया आहियो, पंहिंजे व्लॉग्स में बार बार उनजो ज़िक्र कंदा रहिया आहियो। सो हिन तहरीक खे अवां कीअं ॾिठो आहे? जीअं असीं चऊं न, सिंध हिकिड़ी कर मोड़े उथी बीठी आहे, ॿार बच्चो का वाहण वसंदी न हूंदी जिते एहतजाज न थींदो हूंदो। सो जेका सिंध ही मोहब्बत जी, मज़ाहिमत जी ऐं महिमान नवाज़ी जी बि असीं चऊं त हिकिड़ी नई तारीख़ रक़म करे पई, ख़ासि तौर ते बबरलो बाईपास वारे धरणे खां पोइ। ओवरऑल अवां हिन समूरी तहरीक खे कीअं पिया ॾिसो? ॾिसो, ही तहरीक कोन्हे, हिकिड़ी लहर आहे जी, ऐं अहिड़ी लहर जेका सजनि में क़ौमुनि में उथंदी आहे, ऐं सिंध में माज़ी में बि इन क़िस्म जूं लहरूं उथंदियूं रहियूं आहिनि। पर ही इन जे करे बि जेके माज़ी वारियूं जेके लहरूं उथियूं आहिनि उन्हनि खां वधीक शदीद आहे, छाकाणि त अॼु उहो दौर आहे जंहिंमें ॻाल्हियूं लिकाए नथियूं सघजनि थियूं। सोशल मीडिया आहे। अॻु में जॾहिं कालाबाग जे ख़िलाफ़ तहरीक थींदी हुई त माण्हुनि खे राब्ता करण लाइ ॻोठ ॻोठ वञिणो पवंदो हुयो। हाणे हिन वक़्तु हिकु क्लिक ते, हिकिड़े ट्विटर ते, हिकिड़ो फेसबुक जी पोस्ट ज़रिए या व्हाट्सएप मैसेज जे ज़रिए माण्हुनि खे गॾु करे सघिजे थो, माण्हुनि ते पैगाम पहुचाए सघिजे थो, माण्हुनि खे ख़बरदार करे सघिजे थो पियो। उनजे करे जिथे सोशल मीडिया जा ॿिया नुक़सान आहिनि उते इहो हिकिड़ो फ़ाइदो बि आहे कि जेका कनेक्टिविटी आहे उन सां उनजे करे माण्हू जेके आहिनि वधीक मुतहरिक बि आहिनि, बाख़बर बि आहिनि ऐं वधीक चौकस बि आहिनि, माण्हू अलर्ट आहे। सो उनजे करे ज़ाहिर आहिनि तहरीक जो जेका शिदत आहे उहा वधीक आहे। पर उन सां गॾोगॾु जेको गुज़िरियल 20-25 सालनि खां जेका सिंधूअ में पाणीअ जी लाथ आई आहे क्लाइमेट चेंज जे करे, या जेको बैरेजिस जो सिस्टम आहे पंजाब में वधण जे करे, या जेके ॿिया सिंधूअ खे भर्ती कंदड़ दरिया आहिनि उन्हनि जो पाणी जेको आहे पंजनद खां हेठि न अचण जे करे उहो ज़ाहिर सिंध में उनजो असरु पियो आहे वॾे पैमाने ते। डेल्टा खां वठी हाणे त गुडू ऐं सखर बैराजिस ते बि पाणी जी खोट आहे। अॻु में कॾहिं गुडू ऐं सखर ते एॾी खोट कोन हूंदी हुई। सो जेको माण्हू भोॻीनि पिया उहो बि हिकिड़ो वॾो हिन तहरीक में माण्हुनि खे जेको आहे शामिल करणु या माण्हुनि जो जज़्बो जेको आहे उनजे करे बि वधियो आहे। त बाबा हीअ त असां सां जेकॾहिं अॼु न थियासीं त असां सुभाणे मरी वेंदासीं। ॿी ॻाल्हि जेका हिकिड़ी आहे सिंधूअ सां अक़ीदत सिंध जे माण्हुनि जी, उहो हिकिड़ो वॾो जज़्बो आहे। ज़ाहिर आहे उन में पाणी पालणहार देवता दरिया करे उनखे जेको आहे माज़ीअ में पूॼो बि वेंदो रहियो आहे। सो उहा अक़ीदत बि हिकिड़ो नस्लुनि खां मुंतकिल थिए थी दरिया ते। ज़ाहिर असां वटि त दरिया खां सवाइ ॿियो कुझु आहे ई कोन न। उनजे करे इहे समूरा एलिमेंट जेके आहिनि उहे गॾिजी उन्हनि हिन सॼी जेका आहे उहा तहरीक खे जला बख़्शी आहे। हीअ तहरीक हिन लेवल ते अची पहुती आहे, तहरीक मां लहर बदिली आहे। सो इहे मुंहिंजो ख़्यालु आहे त माज़ीअ में इन लेवल ते का बि त लहर जेका आहे उहा वेझे माज़ीअ में न आहे उथी। उनजो सबबु ज़ाहिर आहे सिंधू जियापो आहे ऐं सिंधूअ ते कंप्रोमाइज़ माज़ीअ में ज़ाहिर थिया आहिनि त जंहिंजो नतीजो इहो थियो आहे त अॼु जेको आहे कोटड़ी खां हेठि, बल्कि मूंखे कंहिं दोस्त ॿुधायो पिए त शिकारपुर जो जेको चक वारो कचो आहे उनजा जेको चक जो पेट आहे दरिया जो, उतां माण्हू मोटरसाइकिलुनि ते वञनि था पिया पाए। इहो इहा सूरत हाल आहे। अपस्ट्रीम सखर जी इहा सूरत हाल आहे। त ज़ाहिर आहे हेठि ते सूरत हाल वधीक ख़राबु थी आहे न, उनजे करे हीउ समूरो मामिलो। ऐं ॿी ॻाल्हि इहा आहे त हिनखे कंहिं बि पॉलिटिकल पार्टी पॉलिटिसाइज़ न थियणु ॾिनो आहे। पॉलिटिसाइज़ जो मतिलबु आहे त इख़्तिलाफ़नि जे वर न चढ़णु ॾिनो आहे। इहो हिकिड़ो वॾो शऊर जी अलामत आहे त बाबा ठीकु आहे, तव्हां पीपुल्स पार्टी आहियो, तव्हां बि जेकॾहिं निकिरो था माण्हू गॾु आहिनि, तव्हां कॉन्फ्रेंस जमातूं आहिनि, तव्हां सां माण्हू गॾु आहिनि, माण्हू तव्हां वकील आहियो त समूरी जमातूं उते वञी वेही थियूं रहनि। हिन मामले में मक़सद सां गॾु आहिनि, बिल्कुलु प्लेटफॉर्म कहिड़ो बि हुजे। बिल्कुलु बिल्कुलु हिन मामले में जेकॾहिं ख़दशो आहे न क्रेडिट वारो, जेकॾहिं उनमें समूरी जमातूं या जेके धुरियूं आहिनि उहे जेकॾहिं पवण जी कोशिशि कंदियूं त पोइ ज़रूरु हिन काज़ खे नुक़सानु थींदो। हिन वक़्तु ताईं मुंहिंजो ख़्यालु आहे त क्रेडिट वारे पासे सुठी ॻाल्हि इहा आहे त केरु न आहे। कॉम्परस्तन जेको आहे गिटी गिटी वञी माण्हुनि खे जो शऊर जाॻायो आहे,
पीपुल्स पार्टी जेका आहे उन्हनि वटि जेके प्लेटफॉर्म्स हुया उन्हनि ते उन्हनि कोशिशि कई, जॾहिं ॻाल्हि करी थी वई उहे बि रोडनि ते आया, वकील जेके आहिनि उहे अची वेही रहिया त हुकूमत जेका आहे उन्हनि खां रोड ख़ाली कराइण खां इनकार करे छॾियो आहे। बाबा असां रोड छो ख़ाली करायूं, मुराद अली शाह साहिबु चई छॾियो आहे। पहिरीं उन्हनि चयो त असां न ख़ाली कराईंदासीं, अॼु उन्हनि चयो आहे माण्हुनि खे तकलीफ़ आहे त तव्हां जेकॾहिं साइड ते वेही रहो, पर को इंतिज़ामी एक्शन करण खां हुकूमत वफ़ाक़ खे इनकार करे छॾियो आहे त असां न कंदासीं, छाकाणि असांजे माण्हुनि जो मुतालबो जाइज़ आहे। सो इहे समूरियूं जेके शयूं आहिनि न इहे हिन तहरीक लाइ, हिन लहर लाइ जेको आहे उहो वॾियूं इम्पोर्टेंट आहिनि। ऐं हिन में क्रेडिट वारे पासे जेकॾहिं न वञिबो त मूंखे कामयाबी साम्हूं नज़र अचे थी पई। अॼु जेके राणा सनाउल्ला साहिबु राब्ता कया आहिनि, कल ताईं चवनि पिया त नाम निहाद क़ौम परस्त आहिनि, अॼु उन्हनि ज़ैन शाह साहिब खे फ़ोन कयो आहे, अयाज़ नसीब पलजो साहिब खे बि फ़ोन कयो आहे, राशिद महमूद चूबरो साहिब खे बि उन्हनि फ़ोन कयो आहे, वरी शजील इनाम मेमन साहिब खे बि टियों दफ़ो फ़ोन कयो आहे। सो जेको इस्लामाबाद बकौल बिलावल भुट्टो अंधो ई ॿोड़ो लॻो वेठो हुयो, उनखे उन जूं अखियूं पटिजी वियूं, उन्हनि खे तपश महसूस थी आहे रोड रस्ता बंदि थियण जे करे। सो ही वॾी हिकिड़ी जानदार तहरीक आहे ऐं हुन में जेकॾहिं इहा ईअं ई रही त को कामयाबी घणी जेको आहे परे कोन्हे सिंध जे माण्हुनि खां। सही त राणा सनाउल्ला ते अवां जे चयो राब्तनि ते पाण ज़रूरु ईंदासीं। अच्छा, हिकिड़ो ॿियो सुवाल बि मुंहिंजो ज़हन में हो, उन ते बि अवां जी राय ॾाढी अहम हूंदी, उहा इहो त अवां ॾिठो हूंदो त तहरीक मुकमल तौर ते पुरअमन रही आहे, लहर चऊं तहरीक चऊं इमदाद साहिब, त इहा बि हिकिड़ी ज़बरदस्त ॻाल्हि आहे। ऐं मां ॾिठो हूंदो त जॾहिं खां पंजाब ॾांहुं वींदड़ जेका ट्रैफ़िक आहे, स्पेशली लॉजिस्टिक वारियूं जेके गाॾियूं, उन्हनि खे रोकियो वियो आहे। अॼु 5 ॾींहं आहे त किथे ईअं कोन थियो आहे कंहिं गाॾी जो, कंहिं मुसाफ़िर गाॾी, माल बरदार गाॾी जो को शीशो टुटो हुजे या उन मां का फुरलुट थी हुजे। इवन खंड आहे, अटो आहे, कणक आहे, घणी शयूं उन में भरियल आहिनि। पर अव्हां खे यादि हूंदो इस्लामाबाद मां हिकिड़ी वीडियो आई हुई त का कोल्ड ड्रिंक खणी वींदड़ गाॾी कल्टी थी पई, त उन एक्सीडेंट वारी गाॾी जूं माण्हू बोतलूं ताईं खणी भॼी विया हुआ। पर ही सिंध जी जेका ही नई हिकिड़ी शनाख़्त हालांकि सदियुनि खां आहे, पर हिन भेरे बि जीअं सिंधी माण्हुनि पाण मल्हायो आहे त उन्हनि गाॾियुनि जा जेके ड्राइवर आहिनि उन्हनि जो जेको ॿियो अमलो आहे उनखे पाणी पहुचाइनि था, मानी ॾियनि था, किथे कंहिंसां को मिसबिहेव न थियो आहे। सिंध जे इन रंग खे अव्हां कीअं था ॾिसो? ॾिसो, क़ौमुनि जो मिज़ाज थींदो आहे। असांजी जेका हिस्ट्री आहे, असांजी हज़ारे सालनि जी जेका तारीख़ आहे, असांजो मोहनजो दड़ो, असांजी आमरी, असांजो हड़प्पा, इन्हनि मां कॾहिं बि वादी सिंध जे माण्हू कॾहिं हथियार कोन ठाहिया आहिनि, कॾहिं इन्वेड कोन कयो आहे, कॾहिं पुरतशद्दुद न रहिया आहिनि। सो इहो हिकिड़ो क़ौम जो मिज़ाज आहे। ऐं ॿियो पुरअमन तहरीक जेका आहे उनजो असरु वधीक हूंदो आहे बनिस्बत पुरतशद्दुद तहरीक जे। असांजे पासे में बलूचिस्तान ॾिसो, उन्हनि जी पुरअमन तहरीक खे जेका पुरतशद्दुद जेके एलिमेंट्स आहिनि उन्हनि खे ख़राबु कयो आहे, फ़ाइदो न पहुचायो आहे। सो शौरी जेका हिकिड़ी कोशिशि आहे सिंध जे माण्हुनि जी, उन्हनि जे लाशौर में बि आहे त बाबा असांखे पुरअमन रहणो आहे। असांखे कंहिं जेके आम पाकिस्तानी आहिनि, पंजाबी हुजनि, पठान हुजनि या ॿियनि क़ौमुनि सां तालुक़ रखंदा आहिनि, उन्हनि खे जोड़णो आहे पाण सां गॾु। असांखे तकलीफ़ आहे, असां रस्ता बंदि कया आहिनि, पर असां हुन में अव्हांखे तकलीफ़ नथा ॾियणु चाहियूं त अव्हांजा बच्चा जेके रोडनि ते हुजनि उहे बुखा वेठा हुजनि, असां तव्हांखे पाणी पीआरियूं था, पाणी बि खारायूं था। जेके ट्रकनि जा ड्राइवर आहिनि उन्हनि सां वञी माण्हू जेको उन्हनि जी ख़ैरियत बि पुछनि था पिया, इहे सभु कुझु। तो इहो हिकिड़ो शौरी कोशिशि आहे हिकिड़ी क़ौम जी, जेका ज़ाहिर आहे हिकिड़ी हज़ारे सालनि जी जेका तरबियत आहे क़ौम जी, उनजो हिकिड़ो नमूनो आहे। अवां वेझड़ में ॾिसूं त तहरीकूं जेके PTI हलायूं आहिनि, उन्हनि कहिड़े नमूने सां जेको आहे हथियार बि इस्तेमालु कया। इवन मज़हबी पार्टियूं लाहौर, इस्लामाबाद, ॿियनि शहरनि में जेके दीन जो दावेदार आहिनि, जॾहिं उन्हनि जी का रैली निकिरे थी त एहलकारनि ते बि हमला थिया, माण्हुनि जूं जानियूं बि वियूं, असां त इहो बि ॾिठो आहे न। बिल्कुलु बिल्कुलु। ॾिसो, हिन में हिकिड़ो ऐं नालो नथो खणा, पर हिकिड़ी कॉन्फ्रेंस जमात 4 अप्रैल ते ऐलान कयो हो त बाबा असां रस्ता आणंदासीं, धरना आणंदासीं रस्तनि ते। सही। त उन्हनि खे समूरियुनि ॿियनि जमातुनि, कॉन्फ्रेंस जमातुनि, उन्हनि खे ॾिसोन करे उनखां पंहिंजो पाण खे पासीरो रखियो त जीअं पॉलिटिकल क्लेश न थिए सिंध में, त जीअं तहरीक जो रुख न डाइवर्ट थी वञे तशद्दुद वारे पासे, हुन खां पोइ असां वज़ाहतूं पेश कंदा रहूं। सो इहो हिकिड़ो शौरी कोशिशि आहे सभिनी जी, आम माण्हू जी बि, ऐं हुन में ज़ाहिर आहे हिकिड़ो गदा गाॾी वारे खां वेंदे जेको प्राडो में फिरे थो उनजी बि, आम पॉलिटिकल कारकुन खां वेंदे जेको मरकज़ी क़यादत आहे समूरियुनि जमातुनि जी, उन्हनि सभिनी जी इहा शौरी कोशिशि आहे। असांखे हिन तहरीक में कोई तासुर न आहे ॾियणो त बाबा सिंध में जेके गाॾियूं आहिनि उनखे फुरियो वियो आहे, लुटियो वियो आहे। इहो प्रोपेगेंडा माज़ी में मोहतरमा बेनज़ीर भुट्टो शहीद जी जॾहिं शहादत खां पोइ जेके सिंध में बाहियूं लॻियूं हुयूं त हुन में इहा प्रोपेगेंडा कई वई हुई, ऐं उहा ज़ाहिर कूड़ी साबित थी बाद में। पर इन क़िस्म जी प्रोपेगेंडा जो मौक़ियो जेको आहे हिन वक़्तु ताईं हेॾी तहरीक में 8-9 महीननि में सिंध नाहे ॾिनो, ऐं ख़ासि तौर ते रोड रस्ता जेके बंदि आहिनि 5 ॾींहंनि खां। अमेरिका जहिड़ो जेको जे शहर में जेको पंहिंजो वाशिंगटन में, न्यूयॉर्क में जेकॾहिं बिजली वेंदी आहे त उते चवनि था त फुरलुट जी जेको आहे हिकिड़ो नवां रिकॉर्ड क़ाइमु थींदा आहिनि। हिते
सभु कुझु रोड रस्तनि ते पियो आहे ऐं जीअं मां ॿुधायो त अरबे रुपयनि जी जेका मालियत जूं शयूं पियूं आहिनि माण्हू शऊर सां इन्हनि समूरे शयुनि खे ॾिसनि था छाकाणि त मंज़िल जेका आहे उहा जापे जी आहे जापे ते नज़र आहे त बाबा असांखे पंहिंजी ज़िंदगी जी जेका वेड़ आहे उनखे डाइवर्ट न आहे थियणु ॾियणो असां रस्ते में वेही या ॿिया मोर्चा न आहिनि खोलणा असांखे हिकिड़ी वॾी माना इहा शइ जेका आहे दुनिया लाइ हिकिड़ी वॾी मिसाल आहे त बाबा ईअं बि के क़ौमूं जेके आहिनि एहतजाज करे सघनि थियूं पियूं ऐं उहे ईअं रोडनि ते पियल जेका मिल्कियत आहे उन्हनि जी बि हिफ़ाज़त कनि थियूं पियूं जेका उन्हनि जी आहे जिन जे ख़िलाफ़ उहे एहतजाज कनि था इहो हिकिड़ो वॾो मिसाल आहे बिल्कुलु ऐं शायदि ई पाकिस्तान में अहिड़ो को ॿिए हंधि असांखे मिसाल नज़र ईंदो हुजे अच्छा सर हाणे अचूं थी अव्हां चयो पे राणा सनावला साहब जा राब्ता त राति बि हिकिड़े टीवी चैनल ते हिकिड़े पासे शर्जील साहब वेठो ॿिए पासे राणा सनावला तो उते भी राणा सनावला साहब जी वर्डिंग ये आई थी ये जो आप खुद को नेशनलिस्ट कहते हैं ये नाम निहाद है मतलब उन्होंने के नाम निहाद इंतशारी टोलो चवंदड़ अॼु नेठि मजबूर थिया आहिनि जो उन्हनि जीअं मां पाण ॿुधायो त अयाज़ लतीफ़ अलीअ साहब सां राब्तो कयो ज़ैन शाह साहब सां राब्तो कयो आहे उन्हनि अयाज़ हिन पंहिंजे राशिद महमूद सुमरो साहब सां राब्तो कयो आहे सो हाणे इन्हनि राब्तनि जो नतीजो छा था ॾिसो अव्हां अयाज़ लतीफ़ अलीअ साहब जो त बयानु आयो उन त वाज़े कयो आहे त भई रिथा अव्हां जेसि ताईं रद्द नथा कयो त ॻाल्हियुनि जो को फ़ाइदो ई कोन्हे रिथा रद्द कयो किसो ई ख़तमु आहे सिंध जी त हिकिड़ी डिमांड आहे त बाबा इन वज़ीर आज़म अची ऐलान करे त असां इन मनसूबे तां हथु खणूं था बाक़ी ॻाल्हियूं त थींदियूं ई कोन या ॻाल्हियूं थियण जो को फ़ाइदो बि कोन्हे ॾिसो हिकिड़ो सुठो अमल आहे पंहिंजो जेकॾहिं अहसासु थिए थो सियासी अरब मुस्लिम लीग जूं हिकिड़ी सियासी कुवत आहे उन्हनि जे मथां कुझु ॿियूं जेके आहिनि प्रेशर ज़रूरु आहिनि कंहिं हाल जे मामले ते उन्हनि जी का अदावत लाइ पर उन्हनि इहो रियलाइज़ कयो आहे त बाबा ईअं असां यूनिलेटरली मामला नथा हलाए सघूं उनजे करे उन्हनि राब्ता बि कया आहिनि हाणे उन में जेका ॻाल्हि अवां ॿुधायो पिया शर्जील इनाम मेमन साहब सां जेका राति हुनजी गुफ़्तगू थी पई पंहिंजो टीवी चैनल ते उन में ॾिसो त हुननि जो जेको मौक़ुफ़ आहे उन में डिफेंस हुन वटि कोन्हे पहिरियों चवनि पिया त बाबा फ्लड वाटर कैनाल आहे असां 6 महीना हलाईंदासीं उन मां 3 महीना जेको आहे बोट जो पाणी हूंदो 3 महीना पंजाब पाणी ॾींदो हाणे चवनि था त ड्रिप इरिगेशन हूंदो ऐं उन मां असां पंजाब जो ॿियो पाणी बचाए सो हाणे 6 महीननि खां उहो साल जो कैनाल हुनखे तस्लीम कनि था पिया त हीउ सॼो साल हलंदो सो ब्रीफ जेका आहे उन्हनि जी जेका पंहिंजो ॾियनि था पिया डिटेल उन में पाण बि कंफ्यूज़ आहिनि राणा सनावला साहब बि कंफ्यूज़ आहिनि उन्हनि बि राति जो एतिराफ़ कयो त CCI मां बि मंज़ूर थियल कोन्हे टेक्निक मां मंज़ूर थियल बि कैनाल कोन्हे कैनाल ते कमु बि कोन थो पियो हले ऐं सदर रज़दारी साहब वारी जेका मीटिंग हुई जंहिंजो हवालो ॾिनो पियो वञे उहो जस्ट मुशावरत जी मीटिंग हुई उन मीटिंग में बकौल राणा सनावला त का मंज़ूरी वग़ैरह कोन ॾिनी वई आहे सो असल में जेका शइ आहे उहा हिननि खे जेकॾहिं हू चवनि था त कमु न पियो हले कंहिं बि फोरम तां मंज़ूर थियल न आहे कैनाल हक़ीक़त इहा आहे त कमु शुरू थी वियो हाणे रुकियो ज़रूरु आहे पर इहो बज़ाते ख़ुदि हिकिड़ो सुवालु आहे त बिना कंहिं फोरम जे टेक्निक जी मंज़ूरीअ खां सवाइ हेॾो जेको खरबे रुपयनि जो मनसूबो आहे उहो शुरू कीअं थो थी सघे उन ते कमु शुरू कीअं थियो उते अलॉटमेंट्स कीअं थियूं सो इहो समूरा वॾा सुवाल आहिनि हाणे जॾहिं मामिलो ई ॻाल्हियुनि में वेंदा त ॻाल्हि टुटंदी वञी उते जिते सिंध जा एक्सपर्ट जेका ॻाल्हि कनि था पिया सिंध जी सियासी कुवतूं ॻाल्हि कनि थियूं पियूं उहा हिननि खे तस्लीम करणी पवंदी ऐं बिल्कुलु ठीकु चयो अयाज़ लतीफ़ अली जी इहा साॻी ॻाल्हि शर्जील इनाम मेमन साहब बि कल्ह उन्हनि खे चई पिया त बाबा वज़ीर आज़म ऐलान करे वापसि वठे कैनाल जो मनसूबो असां ॻाल्हियुनि लाइ तयारु आहियूं सो इहो जेको आहे हाणे हिन खां पीपुल्स पार्टी न को हिन पोज़ीशन में आहे त पोइ हिते हटे न को कॉम्प्रेस दूरी हिन पोज़ीशन में आहिनि त हिन खां को विचो को रस्तो क़बूल कनि न को असांजा जेके वकील वेठा आहिनि पंहिंजो बबरलो हिते न को उहे हिन पोज़ीशन में आहिनि त को विछोरो को रस्तो कढनि इजाज़त ॾियनि सियासी कुवतुनि खे सो हाणे ज़ाहिर मामिलो जेको आहे उहो एॾो ख़राबु कयो वियो आहे जो हाणे माण्हू जेके आहिनि उन कैनाल जे मनसूबे जे ख़ात्मे खां सवाइ ॻाल्हि ई न पिया वञनि बिल्कुलु हुकूमत पाण ख़राबु कयो आहे हिन मामले खे ठीकु आहे इमदाद साहब वरी महिरबानी अव्हां असांखे वक़्तु ॾिनो ऐं हुकूमत जंहिं हीउ मामिलो वाक़ई ख़राबु कयो आहे उन्हनि खे ई नेठि पोइ हिते हटिणो पवंदो ऐं जीअं असां ॻाल्हायोसीं त काल्ह ताईं जेके दलील ॾियनि पिया आहिनि कैनालनि जे हक़ में पंजाब जी स्पेशली क़यादत वरी उन्हनि वटि मुख़्तलिफ़ बहाना हुआ त असां पंहिंजे हिसे जो पाणी खणंदासीं पहिरें चऊं त हीउ सिर्फ़ु फ्लड वाटर हूंदो कैनाल हूंदो जॾहिं बरसातुनि जी सूरत हाल हूंदी तॾहिं खणनि मुख़्तलिफ़ दलील हुआ जेके ज़ाहिर आहे हिकिड़ा बोगस दलील हुआ ऐं हुननि नाम निहाद पे उन्हनि खे माण्हू ही नज़र आया एहतजाज कंदड़ इंतिशारी टोलो पे नज़र आयो पर हाणे उन्हनि इन हद ताईं त ज़ाहिर आहे पंहिंजे मौक़िफ़ तां उन्हनि हथु खयो आहे गोॾा खोइण ते मजबूर थिया आहिनि जो हू उन्हनि सां ॻाल्हाइनि था अॻिते हाणे ॾिसूं था इन जो नतीजो छा थो निकिरे वकील बिरादरी जेका आहे उन्हनि जा धरना बि जारी आहिनि ऐं उन्हनि धरणनि जी सघ इहा आहे जो ज़िंदगीअ जे मुख़्तलिफ़ शोबनि जा माण्हू जेके आहिनि सो उते गॾु थियनि था अॼु मुख़्तलिफ़ स्कूलनि जा जेके ॿार आहिनि उहे वॾे अंग में उते आया
सो खमू शहीद वटि छा सूरत हाल आहे, डेरा मोड़ वटि छा सूरत हाल आहे, ऐं बबुरलो बाईपास वारो जेको धरणो आहे उते छा सूरत हाल आहे, जेके वकील अॻवान आहिनि हुन सां पाण ॻाल्हि ॿोल कंदासीं। मुख़्तसिर ब्रेक खां पोइ हिते वठूं था मुख़्तसिर ब्रेक।